तव्हांखे थर ॾेखारींदो। उमरकोट खां वठी अॻिते जेको इलाइक़ो आहे अमराणो सॾिजे थो ऐं उमरकोट खां वठी कुनरी वारो विच वारो इलाइक़ो इहो सामरोटी सॾिजे थो ऐं सामरोटी खां वरी हिन पासे जेको आहे नवकोट वारो इलाइक़ो इहो मोराणो सॾिजे थो। वरी मिठी ऐं ॾीपले जे विच खां वठी छाछरे ताईं इहो जेको विचूं इलाइक़ो इहो ढाठ सॾिजे थो, जंहिंखे लतीफ़ सरकार फरमाए तूं ढाटी ढट धणी ढोला तुंहिंजो ढट पाए तुराड़ीअ तोरियां मुल्कनि तुंहिंजो मट लाही कसर कट खोड़ के ना तूं काक ते माने इहो ढट आहे जंहिंखे ढाठ चओ। वरी पारकर आहे अॻिते जिते पारकर नंगर पारकर, वरी उतां उन खां अॻिते खाहोड़ इलाइक़ो जिते मारवी असुल खावड़ जी हुई। मारवी जेका लतीफ़ सरकार ॻाई आई मारवी असुल खावड़ जी हुई। खावड़ जा चौरा, खावड़ जा खेट, खावड़ जूं पिपूं, खावड़ जो रंग जेको कुझु लतीफ़ ॻायो आहे खावड़ बि ॻायो आहे। सुभान अल्लाह। चेती मुंहिंजी ख़बर ए उमर मुंहिंजी ख़बर खावड़ में का पवार न पई घणी कुआड़ियूं कुलनि ते कर आया सभई रब तो रखे नी ते सिधियूं पवले सुमरा इजदी वञा शाल वतन वञा शाल वतन जित साहिड़ियूं सरतियूं मूं जॾियूं मलीर में कर लोयूं लाख रतियूं खावड़ जूं खतियूं मरी जे शल माणे सिकां सारियां सोमरा तन मारे तन मणे उनजा मींहं मने पुसाया चंडन रात छड़ी रोज़ न्यारा ॾे ॾे खावड़ नेड़ खणी फोगन हेठि फणी वासे ॾियां वारनि खे इहो खावड़ असांजो। अर्ज़ु करियां थी सुमरा मुंहिंजो अलाह लॻ सुणेज मरां जी हित माड़ी त बि मूंखे खावड़ ॾे खणेज मारू मुंहिंजे मलीर जा कांधीअ सभु करेज खतीअ कफन ॾेज त सत्यनि में सची थियां। सुभान अल्लाह। पर ही मंजू आहे जंहिं ते लाश मुंहिंजो इहो मुंहिंजे मारण पुॼाइजा मुंहिंजी खावड़ पुॼाइजा मुंहिंजो पुॼाइज मलीर ॾे खावड़ पास खणी इन मां अमरू इज़ारा द शहन वाज के वणी तकदीर के तदबीर जी ओडी ना है अणी दिलनि जा धणी तुको पहुंच पहुचा मुंहिंजो पुॼाइज मलीर ॾे खणी खावड़ पास कुल शन यरजी ला असली वतन ॾे जिंदास वमन असलम में यदून में दून इल्लाह बोली बि न कदियास वदत बि विद्यास या मिली मारू जास। वाह सुभान। मुंहिंजो पुॼाइज मलीर ॾे उमर खावड़ मां तबारक लज़ी बियदिल मुल्क इन सूरत सां लालाईअ जो लतीफ़ चे कर लह झटका मारू पढ़ण पाण अची कुल कबर ते सॼो खावड़ जो ज़िक्र आहे। अला उठी आणी मुंहिंजे ॾाॾाणे ॾिया उठा मींहं मलीर में त्या गसन मथे गाह सड़ी मरां सैयद चवे सिके मुंहिंजो वञी खिला खावड़ में पूरो थिए पसा उमर के तो अलाह का चङी विझे चित माना मारवी खे खणो ॾिस सुर में वञ लतीफ़ सरकार लतीफ़ हर आशिक सुर मां आशिक ॻाया आहिनि औरत खे माशूक ॻायो आहे। वाहिद लतीफ़ आहे जो औरत खे आशिक ॻायो आहे मर्द खे माशूक ॻायो आहे। ऐं लतीफ़ जा ॿई पासा केवल न पका त लतीफ़ कोन ॻायो। पहिरीं पुनू ससुईला पियो अचे इश्क जो पासो पको आहे हाणे पुनू निकिरी वियो त ससुई पई वञे। पहिरीं मुमल राणो पियो अचे इश्क जो पासो पको आहे त मुमल हाणे राणो नाराज़ थियो त मुमल पाण पई वञे। पहिरीं सुहिणा निहार पियो अचे इश्क जो पासो पको आहे त हाणे जेका सुहिणी पाण पई वञे दरिया में अलाह इहे माना लतीफ़ सरकार जा रंग आहिनि। सही इहो लतीफ़ सरकार जा रंग आहिनि। ऐं लतीफ़ सरकार सां कचाई ॻाई कोन लतीफ़ सरकार कचाई न ॻाई सभु पकाई ॻाई ॿई पासा पकल ॿई पवित्र माण्हू उन्हनि में को बि किलक दाग लॻनि न हो लतीफ़ जी सुर में दाग न हो। ही ॻाल्हियूं कंदा आहिनि की मुमल ही हुई आहे लीला इहो सभु बकवास आहे उन्हनि खे दाग लॻो ई कोन। हू साफ़ सुफ़ितर माण्हू लतीफ़ ॻाया जेके इश्क जा ॿई पासा ॻाया माना ॿिन्ही पासनि में इश्क हो त ॻाया आहिनि त न ॻाया आहिनि। ऐं ही सुरमियूं सभु पंहिंजी लाड़ पटी जूं ऐं वाहिद मारवी में जेको आहे उमर खे पहिरीं आंदो आहे पोइ मारवी ॿियनि सभिनी में पहिरीं माना मर्द न औरत पोइ मर्द इहे सभु उन जो रंग छा आहे। हाणे औरतूं सतियूं थियूं अव्हांखे ख़बर आहे 70 इलाइक़नि में औरतूं सतियूं थियूं पर पुनू सतो थियो जेके ज़मीन चाह ॾिनी अर्ज़ु कयो त मुंहिंजा मालिक मूंखे जाइ ॾे मुंहिंजी महबूब ससुई सां मिला त ज़मीन खुली पई हू हली वियो माना हुन हथ ई आङुर कढी ससुई खे कोन लॻाई कचहरियूं थियूं मोहबतूं थियूं शादी कई शादी राति खड़ी वई घड़ी वियो पर उन हथ ई न लॻायो पवित्र हो ईअं सम्झ त पुनू ते अला राज़ी हो। ऐं बलोचन के लतीफ़ सरकार उहा दुआ करे चई त जतों शाल जियो पिया जाड़ो कयो माना तव्हां त ज़िंदह हुजो वञो नसुल बि ज़िंदह हुजे
ता हयाती ता क़यामत ताईं वञो रसूल ज़िंदह हुजे। लतीफ़ माना कई बि बचो ॾिसो लतीफ़ जतन खे निधियो न आहे, बलोचन खे माना साराह कई आहे, तकलीफ़ ॿुधाई आहे। जे सुए के तवार के हुए पे हथनी सभी रोलियूं ससुरी होताड़न हजार बारो चणा बार तोड़ाई तरसन सिका इडा भी कहर कया वो भी चई पर तरीब जे उन जे उठन खे तकलीफ ना अचे। उसमें लगे उठिए लेड़ा लुग में लग लेड़ा लुक में लग अल्लाह आरे चंजे कोसो वाम वग पर जत जझा मुझे जग पर मुझी तुरत पुनः से अब दुआ थी करे है अल्लाह करे जत जझा हो जाए खुश हो जाए पाजे कबीले सा खुश हो जाए पर मुझी पुनः सा करता है तो मुझे महबूब के मिले तेरी करे मुझा साईं लतीफ़ सरकार सब सुर में गाई वन पर ससुई को पंजन सुर में गाई है ऐ ससुई जो एडो दर्द आहे जो अंदाज ना है।